सांप वाले आहे तुहर गाँव मा। क्या बोलती पब्लिक? सांप वाले आहे तुहर गाँव मा, नोनी बाबू। मेहरबान कदरदान साहिबान, हिंदुस्तान, छोटे को प्रणाम और बड़े को सलाम। कैचो? हेलो। कैचो? काका। मेहरबान कदरदान साहिबान हिंदुस्तान, छोटे को प्रणाम और बड़े को सलाम। काका। कैचो? ऐसा नहीं बोलेगा। कैसा बोलेगा? बड़े को प्रणाम, छोटे को सलाम, ऐसा बोलेगा। ऐसा बोलेगा। देखा मेरा कैचू कितना समझदार है। तो भाई लोग, जरा हल्ला करके ताली बजाइएगा, हम आप लोगों को दू मुड़ी वाला सांप दिखाएंगे। वाह, सांप ला भुला गेन गा। थूथी मुथी। थूथी मुथी। सांप ला भुला गेन। हो। बेटा, कैसे करबो? सांप बनाबो। सांप बनाबो। हो। आज हम आप मन के सामने दू मुड़ी वाला सांप बना के दिखाएगा, लेकिन मेहरबान कदरदान साहिबान हिंदुस्तान, सलमान खान, शाहरुख खान, खाने खान सब मिलके। कैचू? कक्का। सांप बनाएंगे। हो। झपली उठावा बेटा। हो। हम आप लोगों के सामने दू मुड़ी वाला सांप बनाकर जरूर दिखाएगा, लेकिन उससे पहले भाई साहब, आप सबसे निवेदन है, हम सांप बनाने का मंत्र मारेगा। मंत्र मारने के बाद कोई भाई साहब अपनी जगह से हिलेगा नहीं, डुलेगा नहीं। अगर मंत्र मारने के बाद कोई भाई साहब अपनी जगह से हिलता है, डुलता है, तो हमारा मंत्र काम नहीं करेगा। बाद में आप लोग बोलोगे, ये बाबा जी आया था, बड़ी दूर से आया था जादू दिखाने के लिए, लेकिन हम सबको ठग जोक कर करे जा रहा है। तो ऐसा ठग जोक करने का हमारा आदत नहीं है भाई साहब। बस एक विशेष निवेदन चाहूंगा, मंत्र मारने के बाद कोई भाई साहब अपनी जगह से हिलेगा नहीं, डुलेगा नहीं। मंत्र मारने के बाद कोई भाई साहब अगर अपनी जगह से हिलता है तो हमारा मंत्र काम नहीं करेगा। आइए, हम आप लोगों को सांप बनाकर दिखाता हूँ। कैचू? झपली उठावा बेटा, मंत्र मार दे बेटा, सबले पहली फूंक मार दे। अबे, थूकना नहीं है बेवकूफ, फूंकना है। फूंकना है। चल मंत्र मार दे। जय बाबा तेरी ऐसी तैसी। अबे, ये का ऐसी तैसी है? तरिया बुड़ के करिया भैंसी है रे। ऐसा कौन मंत्र मारता है? ना बाबा, तेरे से नहीं होगा, ला मेरे तरफ। ओ, धर। एक बार ऐसी मंत्र मारने के लिए लड़के को लेकर गया था आपके पास ही के गांव में, सिलियाटी में हम दिखा रहे थे खेला। बोला बच्चे को, मंत्र मार दे बेटा। का मंत्र मारा पता है? श्री श्री 1008 श्री, लहसुन धनिया अदरक मिरी, दू झन टूरा संग में एक झन टूरी फ्री। सांप नी बनिस, गोल्लर बन गे। लटकट लटपट कबूतर बना के उड़ाए रहे हों, बेवकूफ आदमी। नासमझ हे बच्चा, बुजदिल हे अभी, काल्पनिक दुनिया में जियत हे, वास्तविक में लाय ल लगही। चल मैं मंत्र मारत हों बेटा, ते देखत रबे सुदिन लगा के, आगे चल के बाप के पाट पीढ़ा ल उठाना है। तुर्या घुचड़ो। वक्रतुंड महाकाय, यह काय वह काय, हर हर गंगे काशी में, पाप कटे बदमाशी में। जय जय शिव शंकर, कांटा लगे ना कंकर, मोर बाई ल छोड़ के दूसर के माइक वाले के बाई ल शंकर। मोला पता है ना बे, काकर बाई ल तंग करवाना है, कोन ला तंग करवाना है, कैसे तंग करवाना है। तोला का मतलब बीच में भांजी मारे से? चुपचाप रहे कर, बता देथों मैं, जुबान पे लगाम रखे कर। सेंटर फ्रेश खा साले। वक्रतुंड महाकाय, यह काय वह काय, हर हर गंगे काशी में, पाप कटे बदमाशी में, जय जय शिव शंकर, कांटा लगे न कंकड़, मोर बाई ल छोड़ के दूसर के बाई ल तंग कर। जे देखे सपट के वो गिरे पट के, झन देखबे टुकुर टुकुर, तोला कुदाही करिया कुकुर। या अल्लाह, भाग पल्ला। अबे, अबे, ओती कहाँ जात हस? हव, ओती बर कहाँ जात रहे रे बीदरा? अभी तो बोले, या अल्लाह, भाग पल्ला। अरे, तो ओती बर भागबे रे। तोर पता नहीं है मोर मंतर मारे के स्टाइल ले। अपन तो रोज के चेंज कर देथे वो। रोज के चेंज करत हे, दुनिया काल्पनिक हो गे, ते वास्तविक में आ बेवकूफ। नाड़ा घुमात हस। चल, मैं मंतर मारत हों। सांप बन गे। आहा। हालत हे। सांप बन गे। ओ, हालत हे, तैसे लागत हे। हाँ, भाई साहब, सांप बन के तैयार हो गे भाई साहब। ए भाई साहब, ए छोटू, ओए, चेन लगा ले, चैन लगा पगला, नीचे नहीं देखना है, नीचे नहीं देखना है रे। अरे, सूटर के चैन ला रे पगला। ओ, ठंडा लाग गई। ओ, तेला काला खल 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 हाँसथस, वो तो नकली दांत दिखे दाई। चल मंजन ला घस। कइचू सांप बन के दिसे लागत बेटा। वही। अच्छा, ए भाई साहब, एक विशेष निवेदन चाहूंगा बाद में। आइए, सांप आपके सामने पेश करने जा रहा हूँ। रेडी, वन। कहीं कुछ खाई का? हाँ, हाँ, हाँ। ओके। ओ, बड़ दिन हो गया। का खाबे रे मंजन? का खाबे रे? झांकत हे, झांकत हे। झांकत हे। ओ, लिबिर, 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 लिबिर करत हमला किस कर दी का? बे! सांप किस करही, मारिबे त बाजबे रे। एक तो पटेल के गांव साइड दवाई नहीं मिले, तरिया बहुत दूर में मिलथे त दवाई बात करथस। ओ, का खाबे? ओ, का खाबे? मुठिया रोटी खाबे? डौका रोटी खाबे? दाबेली खाबे? विमल पान मसाला खाबे का? का खाबे? बाबा जी ठुल्लू खाबे रे। बैठ! सांप कोई बाबा जी का ठुल्लू खाएगा? बड़ा बेवकूफ इंसान है। कहाँ पे का बोलना है, कैसे बोलना है, बिल्कुल भी संस्कार नाम के शब्द नहीं है साले। चल एती बर आ, सांप बन के रेडी हो गए। दिल थाम कर बैठे रहिएगा भाई साहब, कोई हिलेगा नहीं, डुलेगा नहीं, बाद में नहीं बोलना बाबा जी आते ताबीज नहीं दिया करके। रेडी? ले बेटा, बाबा जी के ठुल्लू खवाइस, खाइस, निकालिस अउ चल दिस। हाथ के चल दिस आगरा। वो ह लटके घला के गए। ओकरे स्थिति में बोले रहे हों ना, कोई भी भाई साहब अपन जगह ले मत हालहू, मत डोलहू। का मतलब? ये दे, गए, सांप तो नहीं बनिस। का मतलब अपन जगह से हाले से डोले से? अरे भाई, जब आप मन ला कोई आकस्मिक परेशानी हो गे रिहिस होही, कोनो पानी पेशाब पीना रिहिस होही, थूथी मुथी जाना रिहिस होही, हमला बताए रहितेव, हम आप मन ला छुट्टी दे दे रहितेन। का मतलब मोर सांप ला तुमन कबूतर बनाए से गए? ओ कबूतर बन गे, उड़ा गे, जा। कबूतर जा, जा, जा। पहली प्यार की, दूसरी चिट्ठी, तीसरी को दिया। कबूतर जा, जा, जा। गए। कइचू खेला दिखाएगा, दिखाएगा। मनोरंजन करवाएगा। करवाएगा। आइए, एक आध दू गाना गा के सुना दे बेटा। गाना गाएगा? हाँ, हाँ, हाँ। सावन के महीना पवन करे शोर। अच्छा। अउ मैं नहाय ल गेंव तरिया, मोर चड्डी ले गे चोर। बे! साले अंडरग्राउंड बात मन ल मत बोले करते हैं। वो तो लटर सटर वाले बात है। कइचू? हाँ। खेला दिखाएगा। दिखाएगा। मनोरंजन करवाइए। करवाएगा। आइए भाइयों, बहनों, मेहरबान कदरदान साहिबान, हम अपने कैचू से एक दो सवाल पूछेगा आपके सामने में, बिल्कुल सही का सही जवाब देगा। कैचू, अच्छा बता दे बेटा, उधर एक माता जी बैठी है, हाँ। साल लाल कलर का ओढ़ी है, बता दे बेटा उसके साल का कलर कौन सा? लाल। लाल। देखा मेरा कैचू कितना समझदार है भाई साहब। अच्छा ये बता, उधर एक भाई साहब खड़ा है, हाँ। उसके हाथ में सोनाटा की घड़ी है। बता दे बेटा, उस घड़ी में कितना बजकर कितना मिनट हो रहा है? बज के 10 मिनट हो रहा है। अबे कतना बज के 10 मिनट? बज के 10 मिनट। त कतना बज के 10 मिनट? अरे घंटा कांटा टूट गया है ना मेरे बाप। तोर गलती नहीं है। अच्छा ये बताओ, ओ देख, सफेद पटका पहिरे हे। तोला नहीं कहत हों पगला, तोर तो चुंदी झर गे हे। आओ, बस जरा से साइड में, हाँ। वो भाई साहब के मुंह ओथरे हुए हे, बता बेटा, काबर ओकर मुंह ओथरे हे? उसका सट्टा नंबर नहीं लगा है। अरे बाप रे जुआड़ी, पेराबे रे, तो नंबर का रिहिस ओकर? मिंडी। मिंडी मतलब? जीरो। तेरे को कैसे पता? लिखा रहा था, मैंने देख लिया। अरे बाप रे, लिखाते हुए देखा। हाँ। कैचू। हाँ। खेला दिखाएगा। दिखाएगा। मनोरंजन करवाएगा। करवाएगा। आइए, हम आप लोगों को हमारा कैचू योगा करके दिखाएगा, उलान बाटी खाएगा, उसके बाद फिर हम आप सबसे सादर विदा लेगा। कैचू, बाबू रे, बजा दे, एक आध दो नृत्य करके दिखा दे। DJ SS Maiki. आई, रेडी, एक्शन एंड पोजीशन। आपके सामने योगा, कौन से वाला योगा दिखा? कौन विधि में योगा? कौन विधि के आसन? अच्छा। आइए, आपके सामने योगा बाबा का योगा प्रस्तुत है। सभी शांत मुद्रा में बैठिएगा, हाजमोला खा लें। योगा करते करते गर्म वायु की आवश्यकता हो सकती है। कपड़े थोड़े ढीले पहने, बिल्कुल छिंदर छांदर, ताकि योगा करने में आसानी हो। और आइए, हम योगा की गति आपके सामने बढ़ाते हैं। और लाखाटोला से चलकर निकलने वाली ट्रेन अब तक गंडई पहुंच गई है और वो बिल्कुल सभी यात्रियों को जोड़कर हमारे इस गृह ग्राम, काय गांव है रे? फुलझड़ी। फुलझड़ी। सोनझरी, ओहो। सोनझरी। ओ, एंड में निकलथे। बड़ मिस्टेक है। बाय मिस्टेक। सोनझरी पहुंच चुकी है और यह खिदमत आपकी पेश किया जा रहा है। अबे, मैं तो योगा करवात रहे हूँ। लीजिए, योगा आपके सामने में प्रस्तुत है। लेडीज एंड जेंटलमैन, आप लोग बड़े दिल थाम के बैठिएगा। और हमारा पहला योगा है जिसमें आपको एक नाक बंद करना होगा कुछ इस तरह से। यदि सर्दी होगा तो ना करें, सामने वाले कपड़ा खराब हो सकथे। सर्दी, हमारा योगा कुछ इस प्रकार से, पहला योगा जिसमें आप एक नाक बंद करेंगे, तान के सांस लें, फस ले छोड़ दें, दूसरी नाक से सांस लें, सुतना नहीं है बे, और सुतना नहीं है, सुते वाले ये आसन नहीं बतात हूँ। देखत हस, देखत हस, अंदर के सरसरी पपड़ी छाप मन घलो अंदर हो जाथे सारा। दूसरे नाक से छोड़ दे, फिर सांस ले बने जमहेट के, एकदम पेट सोथली हो जाए पूरा। उसके बाद छोड़ दे। कैसा लग रहा है? हल्का लग रहा है? आहा, वाइब्रेट मार दिस होही पूरा। आइए, योगा यहीं पर समाप्त करते हैं। कैचू खेला दिखाएगा, दिखाएगा। मनोरंजन करवाएगा, करवाएगा। आइए, मेहरबान गर्दान साहिबान हिंदुस्तान, हम आप लोगों के सामने अब वही खेला दिखाने जा रहा हूँ जो अभी अभी तत्कालिक अवस्था में हम प्रगति मैदान दिल्ली में दिखाए थे, और वही खेला हम आज आपके सामने दिखाने जा रहा हूँ जो हमने वो कहीं यूएसए भी दिखाने वाले थे, लेकिन प्लेन के टिकट नहीं मिल पाइस। आइए, वही खेला हम आपके सामने दिखाने जा रहा हूँ। कैचू खेला दिखाएगा, दिखाएगा। मनोरंजन करवाएगा, करवाएगा। आइए, अंतिम खेला आपके सामने दिखाते हैं। उसके बाद भाई साहब, हम आप लोगों से 2-2, 3-3, 4-4 रुपए की अपेक्षाएं करते हैं। उसके बाद फिर आप सबसे विदा लेंगे। कैचू खेला दिखा दे। मेहरबान गर्दान साहिबान हिंदुस्तान, मेरा कैचू है, बड़ा जबरदस्त खेला दिखाता है। ऐसा खेला दिखाएगा कि आप सब कभी नहीं देखे होंगे। वही खेला आज आपके सामने प्रस्तुत करने जा रहा हूँ। कैचू, ये लड़का जो है, बहुत ही जबरदस्त खेला दिखाता। अरे, बेइज्जती करवा देबे का रे, दू मुठा खाय ल मिलही तहू जात रही। हाँ, कैसे करथस तें? पेट पिरात कका। पेट पिरात हे? हाँ, साले। पेट पिरात हे तो पहिली से हल्का फुल्का होके रहना रहिस ना। अरे। एक तो तोर दाई आजकल तोर कपड़ा नहीं धोए ले धरे, सरकारी बाई रख ले साले तें। एक तो सरकारी आदमी मन के कमी नहीं हे। चल, खेला दिखा, खेला दिखा। पेट पिरात हे। काबर पेट पिरात हे? भात वात नहीं खा हस का? अरे। 4 दिन होगे कका। अरे बेटा, अतेक भाई साहब मन सब आहे, महतारी मन आहे, बाबू जात मन आहे, कोनो 2 रुपया दिही, कोनो 4 रुपया दिही, कोनो 5 रुपया दिही, 10 रुपया दिही बेटा, दू चार पैसा सकलाही तेकर होटल में लेगहूँ, तोला बड़ा सुग्घर खाना खवाहूँ। चल, चल खेला दिखा, शुरू कर दे, शुरू कर दे। तरकारी खवा देबे का? चल, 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 उठ, उठ, उठ। एक घाव कोशिश कर बेटा। कोशिश कर, कोशिश कर। पलट, पलट, पलट। अच्छा, ठीक। हाँ। संगवारी हो, आप मन चिंता झन करो, मोर लइका खेला दिखाही। चल बेटा, एक घाव शुरू कर दे। अइसे पलटी मार के, अरे नाच नचनी रे झूम झूम के, झमा झम नाच नचनी। अच्छा, अच्छा, अच्छा। ए, एक, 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 हिम्मत कर। हम गरीब मन के भाग में तो मेहनत, मेहनत ह लिखा हे बेटा। हम मेहनत नहीं करबो, दुख पीरा ल नहीं सहिबो, पेट रोजी कैसे चलही? दुनिया म आए हस, जिए बर तो कुछ करे लगही। चल, हिम्मत कर। एक पैसा दिही, पैसा आही तहन तो खवाहूं मैं। एक हिम्मत कर। चल, संगवारी हो, चिंता झन करो संगवारी हो। हाँ, चल, पलट, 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 पलट। चल, चल। एक घाव पलटी मार के चल। एक छोड़, एक छोड़, एक छोड़, एक छोड़। उठ बेटा, उठ बेटा। एक छोड़। उठ बेटा, उठ ना रे। एक छोड़। रुक जा। मैं का करूँ, कर ले, दू चार पैसा मांग के लात हूँ बाबू। रुको। हे भाई, बेटा मोर भूख के मारे मरत भाई, कोनो दू चार पैसा दे दो भाई। मोर बेटा लांघन भूखन चार दिन ले कहीं नहीं खाय भाई। तोरो मन के घर में लोग लइका होही भाई। दया धर्म नाम के चीज अभी दुनिया में नहीं गे हे भाई। कोनो दू चार पैसा दे दो भाई। मोर बेटा चार दिन ले भूखे प्यासे तुंहर आगू में दम तोड़ही त बने लगही। एक छोड़, एक छोड़, एक छोड़, एक छोड़, एक छोड़, एक छोड़। मैं तोला का बताओं बेटा, इहाँ तो सब, इहाँ तो सब पथरा बरोबर बैठे। एक छोड़, एक छोड़, एक छोड़। केशव, उठ ना बेटा। ए केशव, ए केशव। मैं तोला का बताओं बेटा, भगवान मनखे बनाए बेटा, फेर मनखे में जी नहीं डारे तइसे लगथे रे। जी डारे बर भुला गे तइसे लगथे बेटा, भुला गे। वाह, वाह भगवान, वाह! का इही दिन देखाए बर मोला ये दुनिया में भेजे भगवान? इही दिन देखाए बर भगवान मोला, मोला कीरा मकोरा बना देते भगवान, मोला, मोला चांटी बना देते भगवान, रमजा के मर जाते भगवान, मर जाते भगवान, मर जाते भगवान। ये दिन ला नहीं देखते भगवान, मोर तमाशा देखे बर ते ये दुनिया में भेजे। ए केशव! ए केशव! ए केशव! मैं भीख मांग के लात हूँ बेटा। ए भाई, ए भाई, कोनो दू चार पैसा दे दो भाई। मोर बेटा भूख के मारे मर जाए भाई। कोनो दू चार पैसा दे दो। ए केशव! ये दिन ला देखाए काबर हे, मोला मदारी बनाए काबर। पेट बनाए काबर ते, पेट बनाए काबर ते। ए कैचू, ए कैचू, उठ बेटा, उठ, उठ बेटा, उठ। बेटा, ए बाबू। कका, हैं? ये तो हाथ बड़ा कन होगे गा, एकर अद्धी लहूं त पौवा। बे, इहाँ ब्लैक में घलो मिलथे। मोहा माल देखबो आज। गेलन, गेलन, गेलन। एक हफ्ता के जुगाड़ गेलन। अरे लौठी धर के आत रे वही रे। भाग रे। एक विशेष सूचना है, जन्मोत्सव कार्यक्रम में